या अल्लाह जल जलालहू ओ मुंहिंजा करीम रब अॼु 5वीं मुहर्रम मुझे इमाम सज्जाद मौला ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम जे शहादत जे ॾियारे साईं ग़ुलाम मोहम्मद सियाल साईं सदाम हुसैन सियाल साईं हे मजलिस कराई लख सलवात पढ़ायूं इमाम हुसैन जो न्याज़ कयूं अॼो को साईं वारनि जो ख़ैर इमाम सज्जाद जो वास्तो थी पंहिंजी बारगाह में क़बूल मंज़ूर फरमा ओ मौला ए करीम साईं ग़ुलाम मोहम्मद साईं के साईं सदाम हुसैन साईं के सजाद अली साईं के अब्बास अली साईं के मौला सेहत दे अम्मा जी जल के सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा आमीन ओ मौला हिन घराने खे क़यामत ताईं आबाद फरमा आमीन इन्हनि खे असां सभिनी खे सिवाए ग़म हुसैन जे बाक़ी दुनिया जे ग़मनि खां पनाह पनाह ऐं निजात अता फरमा आमीन ओ मौला साईं आकाश अली साईं के यासीन साईं के जवाद अली साईं के मौला वॾी खिज़री हयाती अता फरमा आमीन ओ मुंहिंजा अल्लाह अॼु जंहिं सदाम साहब खे दुआनि जे लाइ चयो उन्हनि सभिनी जा घर बच्चा आबाद फरमा आमीन रब जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा ॾे शफ़ा अता फरमा आमीन जेके बेरोज़गार आहिनि उन्हनि खे रोज़ी अता फरमा आमीन जेके बे औलादी आहिनि उन्हनि खे औलाद अता फरमा आमीन इमाम सज्जाद जो वास्तो थी मुंहिंजी मदद फरमा आमीन सॼी काइनात में हर सुन्नी शिया मोमिन जे घर लख सलवातूं पढ़ियूं वञनि या दुआ क़बूल फरमा ओ मौला ए करीम जुमले जेके भी दुआ में वेठाऊं सभिनी जा अॼु बेड़ा पार फरमा सभिनी जे घर बचड़नि ते जेके मुश्किलातूं आहिनि इमाम सज्जाद जे सदके उहे मुश्किलातूं सभु दूर फरमा आमीन इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलल नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह नारे हैदरी